देख तो भैया, ओए। जिस घर में नारी है, अरे जिस घर में नारी है, वो घर के सिंगार है। सिंगार है। जे घर में मर्द लोग है, वो घर में भूत के सम्मान है। सम्मान है। घर के सिंगार कोन करथे? नारी मन हा। अउ खेत खार के सिंगार कोन करथे? नरवा मन हा। नरवा कहे के तब बजेरता में लगा कहूँ। अरे बेटा जात के नरवा फोर देथे रे बइहा। आ तो उही जाएगा। अइसे? ओ मन नारी है। नारी जात। हमन नरवा जात। नरवा जात भैया। एखर सेती केहे हंव। नरवा कहिके। हो। देख दाई दीदी हो, आजिम में जे घर में अगर नारी नहीं ना, तो घर में लिपई बहरई साफ सुथरा रहिथे। अउ जे घर में नारी नहीं है, बेटा जात हवय, तो चोरो बोरो रहिथे। वही दे, तोरे घर ला देख ले। सही बात है। त हमर घर मइके गे हे भाई। हैं? हमर घर मइके गे हे। मइके गे भौजी हा? का जी? कब के का? अरे महीना भर होगे। महीना भर होगे। हमर मन के मया ते का देखे भाई? तभे त मैं देखे हंव। तुंहर अतका मया, हाँ। तुंहर अतका प्रेम। प्रेम। ए अमलीडीह बस्ती में कोनो नहीं होय। अरे छत्तीसगढ़ में नहीं करे भाई। नहीं है। अतका मया करथंव मैं, हाँ। फेर तोर असन मेड़वा। मेड़वा कहइया। एक एक महीना होगे भौजी ल गाँव गे। अरे भाई, कुछ बात से तबीयत खराब हो गिस होही। आय? कुछ बात से तबीयत खराब हो गिस होही। आजकल मोबाइल के जमाना है। आजकल नहीं, वो मोबाइल देथे ना, तेन मन मा बइहा हे। त ते फोन नहीं लगास गा? नहीं लगान जी, हम समझदार हन तेखर सेती। ओ ते कोई समझदार नहीं है। ए भाई शिव, देख, भाई रहिथे तेन भार सहिथे कहिथे। सहत तो हन जी। त ते छोटे भाई अस ना। हव। जल्दी जा तोर भौजी ल बला के ला ले। अइसे? हव। ठीक है, त ते घर में रहा। मैं घर में हंव भाई। अउ मोर असन के बाई कहूँ होय। हाँ। एक महीना ल कहूँ अपन मइके में रह जातिस। मोर बलाय ल कहूँ नहीं अइसे बाई ला, वो बाई ल मैं रखते। अरे त पहिली बाई आन दे त का होथे दुख पीरा तेला जानबे। कतका दुख पीरा का होथे, सुख अउ दुख ते जानत नहीं अभी। उही दिन के तोर केहे बिहाव कर दे गा, बिहाव मोरो कर दे। जान रे अभी छोटे हस कहिथे। ए साल करहूँ तोर बिहाव ला। ले मैं बला जल्दी जा। जल्दी। ले जल्दी आओ। Hello, hello. सब ले आ, ले, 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 ले। आई। ले आ जल्दी ला, ला, ले। कसी हाल नहीं। आय। ओ, चौका जाथे। कहाँ है रे? ओ, चौका जाथे का? दिखथे अपार हो भवसागर नदिया, लगथे अपार हो भवसागर। आवत हे। आवत हे। सही बात है भैया। लगथे अपार। भवसागर नदिया दिखथे अपार हो, भवसागर नदिया लगथे अपार हो, भवसागर नदिया लगथे अपार। अभी नहीं गए रे। जल्दी जा, जल्दी जा, जा। बेरा करत हस भाई। तो मैं जात हंव त। जल्दी जा। का बताएं यार, इंकर मया देख। लगतिस, दुनिया गोल्लर हे दाई। डोली खार म चरथे वो, यहाँ का अमलीडीह गोल्लर हे दाई। एके दरी गली म धक्का मारत रेंगत हे वो। मैं गोल्लर? एक तो मैं पतली दुबली आदमी बहिनी, एकाध ठन पत्ती टूट जाही, रट रट ले हो जाही। तोर आँखी कान नइ दिखत हे, नइ दिखत हे। देख ले मोला गोल्लर कहत हे। अउ सींग रहितिस त तोर परान नइ बाँचतिस। अई, कोन हे बाबू? हाय, मैं मर के जी जातेंव दाई, पाँव परत हँव बाबू। तोर खुशी के बात वो। तोर खुशी के बात। तोर चाल म आगी लगतिस, उही ल मैं आ भौजी के नइ कहिते। अब मैं लकर धकर दौड़त जात हँव। हाँ। त ते काबर बीच में आके समा गेस? तार दई, देख तो बाबू, तोला कइसे कइसे गारी दे डरेंव दई। कहीं कहि देबे, तोर का ठिकाना हे? नइ कहाँ बाबू। एक तो ओती भैया के मारे मैं मरत हँव। काबर मरत हस? आज तो तोर मारे मैं दौड़त आवत हँव। हाँ, ए बाबू। ओए। आ तेती बर तैं हा। काय वो? कस बाबू? ओए। बढ़िया बढ़िया हा बाबू। सब बने बने हन, फेर बिगड़े घलो हे वो। अई, तोर भैया काय करत बाबू? मैं ना 15 दिन म आवत हँव बाबू, मइके चल दे रही। ते 15 दिन में आथस तभे भैया बिगड़े हे। अई, काबर बिगड़ गे? अरे मैं तोला काला बतावँव। बुखार धरे का बाबू? नइ धरे हे। आय? त कहीं हाथ गोड़ लगा डरे का गाड़ी उड़ी? अरे नइ लगा हे वो। अब मोर जी ल जला मत दे। त का बात हे, बताबे त जानहूँ। मैं काली जुवार गड़ई बाजार में देखे। अई, त रोथस काबर लइका? मोला रोवासी लगथे। अई, मत रो दई, हमू रोवासी लगथे। का करबे? आ? काखर बाई, काखर गोसाइनी। हाँ। काखर बाई, तेला नइ जानँव। अई, तेला नइ जानँव। हाँ। मार होटल में बइठे हे। हाँ। अउ भजिया ल खवाय। बने खात रहिस त भजिया ला। त ओखर मुंह म गोंजाय। ओखर मुंह के लोर झटक के खावय। हाँ। त मोर जी बने लगही ओला देख के वो। तोर भैया हे बाबू, अउ तैं देखत रहे खड़े खड़े। हाँ, मैं खड़े खड़े देखत हँव। ले देखी। तोला कोनो दिन ओइसने खवाइस वो? ए तई अतका दिन हो गे बाबू, ये तो बिड़ोरा म बाजार होथे बाबू, एक दिन बिड़ोरा के बाजार ल नइ देखे हँव। आय, अउ गंडई के बाजार म जाके कोन ल भजिया खवात रहिसे बाबू? अउ ओखरे बर। हाँ। मार करधन। हाँ। लच्छा। अउ कान बर खूंटी। हाँ। लेवत देखे त मोर आत्मा एकदम कलप गे वो। सुन ले अमलीडीह वाले बहिनी हो। मया वाले ल कहा। 4 दिन बर मइके गे, चार हाल करके मड़ा हे वो। अतका दिन आय हो गे बहिनी, आधा उमर के हो गे, पान के मुंदरी नइ जानव। ए घुरघुरहा काखर बर ले होही, तोर भांटो लेवत देखे रे, तहूँ मन नइ देखे रे। जा ले लो घर म, सही ल किथस बाबू। मैं कोनो दिन तोर में लबारी मारे हँव का? नइ मारे बाबू। आय, तोला आय बर घर में आ। हाँ। मैं जात हँव घर, मैं अपन आवत रहिबे। हाँ बाबू, सही बात हे। जा ले लो महूँ घर म वो, देखथँव ओखर तमाशा ल बहिनी। हाँ। कतका मया मया कहा। हेलो। हमर त कोई मया वाले नइ कहा। ए भैया गो। आए। आ गे। कइसे? कहाँ हे तो भौजी रे? भौजी ते भुला जा। काबर? वो तोला भुला गे। हाँ। भैया कहाँ के? एक तो हमन नानपन के जावा जोड़ी अन। कइसे ओला भुला जाहूँ मैं? ओला त महूँ जानत रहेंव। हाँ, त कइसे? फेर अब भुला जा भौजी ल तें हा। काबर? मैं जब के देखेंव बिड़ोरा के बाजार में। बिड़ोरा बाजार में? पान ठेला मेर खड़े। अच्छा। पान खात। हाँ। ओखर मुंह पान ला वो खवाय। कोन हा? भौजी हे से। कोन ला? अरे पान ला गो। त कोन ला खवावे रे? काखर गोसइया तेला नइ जानँव मैं हा। डउका जाते रे? डउका जाते। अइसे बता ना त रे। काखर गोसइया तेला नइ जानँव। अच्छा। पान ठेला म खड़े हे। खड़े दोनों झन। दोनों झन खड़े हे। अच्छा। अब पान ला, ओखर पान ला वो खवावय। हाँ। ओखर ला वइसे तिरिक तिरा होवय। अच्छा। ईमान गो। तैं देखे हस? मैं देखे ईमान। माँ कसम। माँ कसम। आवन दे ओला, अब मैं देखथँव। जा ले लो बहिनी, आ ले ले। लौठी लात रे। अउ ना गो। हाँ। फटफटी में चघे हे। फटफटी में? फटफटी में चघिस। हाँ। किक मारिस। अच्छा। अब कनिहा ले से पोटारे फटिया। अच्छा से फूट। कनिहा ल धर के, तभे सब बदल गे का रे? अब के फटफटी में देखथँव ना, त हमरे घर वो बाई देखाही, तब भी चढ़ाथे। त मैं चघावत हँव। आय? जा ले ला बहिनी, आवन दे ला घर में मोला। वो तोर बाई हे त खा रे। अरे मैं आली तब बताहूँ मजा। मोर बाई होती त खरी नहीं देते। सात घड़ी सतिया, 12 घड़ी पिया तो कतेक ला मेंटिया धर के रहे रहा बहिनी। आवन दे। देख ले था मेड़वा। मोर कनिहा ल पोटार तो का। ले। मोर कनिहा ल पोटार। ले। बे। रे कहाँ के? त तहीं पोटार कहिथस रे। अरे तैं, मैं तोला पोटारत हँव कनिहा ला। मोला रे। आन दे लउठी ला रे। दे लउठी ला। जा ले लो घर में बहिनी। जांगर ओखर में नहीं चलही। आज मैं कतना ओखर ऊपर मैं अपन तन ला सौंपे हंव बहिनी, नानपन के ओखर घर में आए हंव। आज ये बारा हाल करही के मैं नहीं जानव। ईमान से बहिनी, ओखर दाढ़ी देख के मुँह। तैं आ ले घर में, तब तो भैया बताहूँ शांति। त मोला छोड़ दिही, तइसे लगथे। अइसे मोला लगथे। ईमान से बहिनी, मोर जी धक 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 करथे वो। अइसे मोला लगथे नता तोड़ी देबे का। पगली बना के बलिहा बना के मोला छोड़ दे काया, बलिहा बना के मोला छोड़ दे काया। देख तो बहिनी हो, रिस खाए बुध ला, बुध खाए प्राण ला किथे। आज मैं रिसे रिस में कोनो डाहर निकल जहूं या मर जहूं, हर जहूं, मैं अपन तन ला धर के जाहूं नहीं। मोर बरे बिहाता ए, जावंव, ओ कुछ भी करिस ओ, मैं जाके पांव पर लेथंव दई। आ ले दे घर में तब। अई पांव परत हंव स्वामी। आय, कस के हाथ नरते काबर आहूं, झपाय बर आहत। आधा महीना तो सेती मोर कम हो जाथे। देख ले बहिनी। मैं दौड़त रहे हंव। बुकबुकाय आगू म आ जाथे। जांगर ओखर बर नहीं चलत हे। हमर देवर मोर बर चलथे ओखर। हमर देवर कहिथे सहीच बात हे बहिनी। ये ह ना छट्ठी घर म गे रिहिस होही, मरत ले मउहा के रस ल पिए, देख ले मारत हे गरकट्टा ह बहिनी, परबुधिया हवय, पर के बुध ल मारना। गोड़े त टोरहूं, हैं? जादा तोर भाव बढ़ गे। काबर मंगाथस तहूं, हां? तोरो भाव बढ़ गे। अरे, मैं मारों, तोर का अधिकार हे जी? मैं मारों अपन बाई ला। तोर बोले का अधिकार हे? अरे, हमर बाई हे। हां, ये का? काबर छोड़ाथव भैया हो? मारन दे न, अभी तो ओखर सवार चढ़ही। सवार किथस? तोर चाल में आगी, तोर चाल में आगी लगत। मार। मार का तोर नकेरा ला। ले मार, ले कट। अपने पटका गे देखत हस। अपने पटका गे। तोला ये किथंव वो? तोला एखरे सेती मइके भेजे रहेंव मैं। चले रहा। मैं हा तोला मइके भेजे हंव, नहीं इतिया। हाँ, काय तले? ए रहा, रहा पहिली। हाँ, ये बता। तोला मैं एखरे सेती मइके भेजे रहेंव। काय करेन त? दूसर के गोसइया सन पान ला खात रहिथे चाट चाट के। तेरे कहाँ के? ज्यादा रोग मत झन डरवाते हैं। अउ रोग डरवा सकते हैं। का कहत हे? हमन मया वाले हन, नानपन के बिहाव फलाना कहत हे। कखर मुंह म आगी लगा ओ। ओ, आय? हाँ। काखर मुड़ ऊपर ले दिन जावय, तेन ह बताइस। तोर गवाही हवय। हाँ, लान ना मोर गवाही ला। तोर गवाही ला? मैं बिल्कुल लात हंव। हाँ। तैं इही मेर रह। गंडई बाजार म कोन ला खवात रहे भजिया? ए, ते कइसे आंग पागी था? लगतीस घुरघुरहा। कोन कहत रहिसे? कोन कहत रहिसे? महूं लाना का गवाही हो? ला कोन गवाही साले? ला बताहूं तो कोन ला गवाही? ला वो देखथंव कोन गवाही हे। लान, लान गवाही कोन हे? लान गवाही ओकर खटिया ल चार भांवर किंदार हूं ओकर मुंह म। कहाँ? हाँ। मैं लाना हूं। देख घर में रहो। मैं देखत हंव ओकर गवाही ला। अउ भौजी बर मटमटाथे जी। अउ भौजी बर मटमटाथे जी, भौजी भैया कमानी। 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 शिव, ओए! तैं सत ईमान से बता भाई, मोर इहां बाई हा पान खात रहिस दूसर के रा। हाँ। चल तोर भौजी बलात था। देखे हंव। ईमान से। ईमान से देखे हंव। तो सही बताबे ते हा। फटफटी में चढ़ के जात देखे हंव। ते हा? हाँ। ए शांति। हाँ, काय कहिथा? ये दे गवाही बिड़ोरा म देखे हंव कहाथे लइका हा। ए गुड्डू, हाँ ले बने बता तैं, हाँ। मैं तोर गवाही हंव। हाँ, मोर गवाही हस तैं। जोरदार बोलहूं। ए, कोन माई लोगन ला भजिया खवात रहिसे? नहीं खवाए। आय, करधन सांटी। मैं लेवत देखे हंव, खवात लेवत देखे हंव। हाँ, काखर बर तैं खूंटी खिनवा लेवत रही? वो कहिथे? हाँ, बता। एती आ रे। ते गंडई बजार के बात ल कहिथस रे। आओ। देख, हमर बहिनी आय रहिसे। हाँ। बहिनी आय रहिस तीजा पोरा। आय रहिस होही। आय रहिस ना? हाँ। त एती आ शांति। हाँ, काय? नहीं मानो। बहिनी बर तीजा पोरा आथे त दाई दीदी हो कोन लेथे नी कपड़ा लत्ता, सोना चांदी, हालेक में नाचा मारत हंव दाई दीदी हो, मगर मोर जमीन ना 50 एकड़ जमीन हे, त 50 एकड़ में बहिनी बर लच्छा नहीं लेहूं त का लेहूं? त तोर बहिनी बर ले हस? मोर बहिनी बर करधन ले 12 महीना म आय तीजा पोरा कहिके। हाँ। अब बिदा बर ना, ए खिनवा नहीं ले रहे हमन ला। हाँ। त बिदा बर वो खिनवा लेके दे, हाँ। त हम का जानबो, वो का कहिथे? हाँ। कोन टूरी बर मार करधन लेवत रहिस, खिनवा लेवत रहिस किस ना? हमर जी भरभरा गे वो। त उही ला सोच, काय रे? मैं का कहे हंव? हाँ। दूसर के गोसाइन बर ले हे कि नहीं दाई ददा हो? ओ तोर गोसाइन हे। तोर गोसाइन हे। इही के हे। खात कमात में लेन देन में बाझा म परे अउ तेखर मुंह में टंगिया परे। अरे मुंह में टंगिया पर जाए। हमर ये खात कमाई नहीं देखिस। देख तो सुनत हस। एती आ। हाँ। कन्हैया बाबू। काय हो? एखर जी हे ना, हाँ। हमर दोनों झन ला देखे जरत रहिथे हो। जलत रहिथे? हाँ। तभे एखर आँखी फूटत हे। आज देख ले। हाँ। आगी लगावत हवय। लगात हे शांति। आय? हाँ। रिस में भाग जाते। भाग जाते। आय त काखर बिगाड़ होतिस हो, तोर बिगाड़ होतिस। ये नहीं संभाल सकत, देखत हमर मन के हाँ। कमई ला, चीज ला। आँख फुट्टा कहा के देख शांति। आय। पारा पड़ोसी मन लड़वाथे, हम काखरो बात में नहीं जान। चल घर डहर जल्दी। हाँ ले चल त जा। भवसागर नदिया लगथे अपार हो, भवसागर नदिया लगथे अपार हो, भवसागर नदिया लगथे। खुशी रह चिरंजीव। भवसागर नदिया। वाह रे वाह। दिखथे अपार हो, भवसागर नदिया लगथे अपार हो साहेब। अरे। हाँ, रेंगा ले, रेंगा ले। आज मैं तोर शरण में आवत हंव, मोला पार लगा ले साहेब। सच बात हे वो। हो साहेब, खई के नहका दे डोंगा पार हो, भवसागर नदिया लागत हे। हो साहेब, खई के नहका दे डोंगा पार हो, भवसागर नदिया लागत हे अपार हो, भवसागर नदिया लागत हे अपार, भवसागर नदिया लागत हे अपार हो, भवसागर नदिया लागत हे अपार। डगमग डगमग नैया चलत हे, नइये कोनो खेवइया। हो साहेब, खई के नहका दे डोंगा पार हो। हे सतगुरु साहेब, हो साहेब, खई के नहका दे नंदी पार हो।